मीरपुरखास डीईओ ऑफिस में 66 उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर ॾेई ॿियनि उम्मीदवारनि खे जवाब ॾेई छॾियो, जंहिं ख़िलाफ़ उम्मीदवार सरापा एहतजाज बणिजी विया। पीएसटी ऐं जेएसटी पास उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर ॾियण लाइ मीरपुरखास डीईओ ऑफिस में घुरायो वियो, जिते मुख़्तलिफ़ तालुक़नि सां जा उम्मीदवार वॾे अंग में पहुता। इंतज़ामिया 66 उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर ॾेई ॿियनि उम्मीदवारनि खे जवाब ॾेई छॾियो, जंहिं खां पोइ ऑफिस में पहुतल सभई उम्मीदवार ऑर्डर न मिलण ख़िलाफ़ डीईओ सेकेंडरी जे ऑफिस अॻियां शदीद गर्मी में एहतजाजी मुज़ाहरो करे धरणो हयो। उन मौक़े ते उम्मीदवारनि चयो त असांखे ऑफर ऑर्डर लाइ राति जो देर सां मैसेज करे लिस्टूं मोकिलियूं वयूं। सुबुह सवेर ऑफिस में पहुतासीं त ऑफिस अमले मनपसंद 66 उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर ॾेई असांखे जवाब ॾेई छॾियो। हुननि चयो त जेकी लिस्टूं असांखे ॾिनियूं वयूं आहिनि उन्हनि में उम्मीदवारनि जूं मार्कूं ज़ाहिर न कयूं वयूं आहिनि ऐं जेके पास उम्मीदवार आहिनि उन्हनि खे ऑफर ऑर्डर जारी न कया विया, जेका नाइंसाफ़ी आहे। हुननि तालीम खाते जे सूबाई वज़ीर ऐं सेक्रेटरी खां मुतालबो कयो आहे त उम्मीदवारनि खे फौरी तौर ऑर्डर ॾिना वञनि, ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो।